नेपाल भाषा साहित्यय् ख्यालि साहित्यया उत्कृष्ट थाय् दु। मल्लकालंनिसें विकसित नेवाः साहित्य ख्यः थौं नं उलि हे लोकं ह्वाःनि। नेवाः साहित्य मध्ये मदन मोहन मिश्रं च्वयातःगु गजिगुलिया म्हगसय् पशुपतिनाथ नांगु सफू तसकं लोकं ह्वाःगु सफू खः। नेवाः भाय्‌या अप्वः साहित्य छगू संस्करणय् सीमित जूसां थ्व निगू संस्करणय् पिहां वये धुंकूगु दु। थ्व सफू नेपाल सम्बत 1095 सालय् पलपसा साहित्य ख्यः नांगु संस्थां पिकयातःगु खः। जिं बाखं ब्वनीगु झ्वलय् छम्ह निम्ह नियःमि पासापिन्सं थ्व सफू नं ब्वनेत इनाप यानादीगु खः। उबलय् थ्व सफू लुइके मफयाः ब्वने मफयाच्वन। थौं सफू लुया वःगुलिं थ्व सफू च्वंनिसें कथं हंक ब्वने त्यना। सफूया च्वमि यलय् च्वंम्ह मदन मोहन मिश्र खः। वय्कः उबलय् तसकं नासलं ल्यूम्ह च्वमि खः। रेडियो नेपालय् जीवन दबुलिइ ख्यालि च्वसु ब्वनाः नियःमिपिनि मन सालेगुलिइ वय्कः सफल जू। वय्कः नेपाल सम्बत 1052 सालय् तिसुघलि यलय् बूगु खः। विक्रम सम्बत 2017 सालय् वय्कः मन्त। नेवाः नेपालय् यानाः तःगू मछि सफू च्वयादी धुंकूम्ह वय्कः थ्व गजिगुलिया म्हगसय् पशुपतिनाथ सफुती उबलय् नेपाःया द्यः देगः आगमं खुया यंकाः हैरान जुयाच्वंबलय् वय्कलं ध्याचू नके थें यानाः च्वयातःगु सफू खः। आः न्यनादिसँ ख्यालि म्वः मदन मोहन मिश्रया गजिगुलिया म्हगसय् पशुपतिनाथया न्हापांगु ब्व, न्हापांगु ब्व थुकथं न्ह्याकातःगु दु। जा बजि स्वयाः नं तःधंगु जिगु मुखिगु सालीगु गजि हे खः। भगवान सदाशिवया दक्वसिबय् यःगु गजि हे खः। जि नं छम्ह महाद्यःया परम भक्त जुयाः गजिया न्ह्यःने लाखमरि, जिलेबी, स्वारी नं उलि साः मताः। नकि छ्वये ला हे साः। म्हिगः जि छचिलं गजिया लागि पचली, मुक्ति मन्दिर, ग्वलय् व कृष्ण मन्दिर यलय् सकभनं चाःहिला। गनं पासापिं नाप मलाःगुलिं द्यं वनेगु हे कर क्यन। काचाक्क द्यनाः नं गन न्ह्यः वइ धकाः कुसिं न्यानाः फांगा छकः थाथा यानाः पुइकबलय् टुकुरुक्क छचिलं कुतुं वल। अजिंगरया आहार दैवं पुरय् यायेताःगु खःगु हे जुयाच्वन। तुरुन्त चिलं क्वाकाः ब्राह्मण थ्यंक सालाः चिलं भ्वपुइकाः समाधिं दुने लात। जिं छुं मचाल, छकलं पशुपति थ्यन। देगलय् पशुपतिनाथ मदु। न्ह्यःने च्वनाच्वंम्ह न्ह्याबलें गइम्ह द्वहं भुगुलुं च्वं, हाइड्रोसिल जूगुलिं दने हे मफु। न्ह्यःने स्वयाः नं ल्यूने आपाः भुजि नं भिंगुलिं न्हिप्यं संकु संकुं लिमलाः। जिल्ल जुयाः मूल भक्तयाके न्यना, "प्रभु, गन बिज्यात?" मूल भक्तं धाल, "पिहां बिज्याये धुंकल।" जिं न्यना, "म्ह छम्हं पिहां बिज्याःगु ला कि बाम्ह जक बिज्याःगु?" मूल भक्तं धाल, "म्ह छम्हं बिज्याःगु।" जिं न्यना, "बांलाक हे बिज्याःगु ला कि शिवपुरी बाबा नापलाः बिज्याःगु?" मूल भक्तं धाल, "म्हिगः कीर्तिमुगु नाप खँ ल्हानाः बिज्यानाच्वंगु ला ताया अमेरिका बिज्याःगु धइ बिज्याःगु थें च्वं। थौंकन्हय् प्रभुया भचा हू वः थें च्वं, च्वःनि प्वः जुइगु खँ ल्हाइगु। जिं लाखे ल्वहंपिन्त व दाः खाःपिन्त बाहेक मेपिन्त सिनं मतिकूगु हं, व हे तमं ला मस्यू।" जिं धया, "तापाक बिज्याःगु जूसा व थुसां नं गयाः बिज्याये माःगु खः नि।" मूल भक्तं धाल, "हाइड्रोसिल जूगुलिं मगःगु जुइ फु।" जिं धया, "आःतकं कय्तापूजा मयासें तइतसेंलि हाइड्रोसिल मजुइ ला? बुरा जुइ धुंकल। कय्तापूजा गुबलय् जुइगु? ब्याहा गुबलय् जुइगु? थःगु जक ज्या काये धयां ज्यू ला?" मूल भक्तं धाल, "मस्यू, मालिकपिनि बिचाः, जिं छु स्यू? नवाये ज्यूगु मखु, मिखा ज्वँय् पियाः स्वइगु। कपालय् च्वंगु मिखा चाइ धकाः हे ग्याः। श्रीयन्त्र बांलाक मतिकूगु धकाः उखुन्हु झोकय् जूगु हे गय् च्वं। जितः च्यातनाः पुजा यात धकाः शंका नं यानाः बिज्यात।" थ्व फुक्क न्यनाबलय् जिगु मन भचा ल्वाकः बुकः जुल। मनं खँ ल्हात, थुलि बांलाःगु देगः, कलां पुर्नगु स्वये हे यइपुसे च्वंगु, लःफय् व सकतां चूलाःगु, उकिसनं मगाःसा गुलि मनूत थन सदांया लागि तुति झ्वलंकः वइ, वसपोलयात लुमंकाः। थपाय् धंम्ह पशुपतिनाथयात बैराग ला वये म्वाः थें च्वं। निति पुजा गुलि न्ह्याइपु उलि हे आरती याइगु बहनी न्ह्याइपुसे च्वं। निभाः लुइबलय् व लुँपू प्वाल्ल थीगु स्वये हे यइपु। प्रभुया मतिइ छु हू वल ल्या? अले जिं धया, "पिहां बिज्याःगु ताउ जाल ला?" मूल भक्तं धाल, "ताउ मजाःनि, माखा हाले छाःथें बिज्याःगु। राजराजेश्वरी घाटया पारि तिलगंगाया लँ लिच्छविकालीन त्रिविक्रम मूर्तिया ल्यूने बिज्याःगु, नापलाये तिनि ब्वाँय् झासँ" धाःगु न्यनाः 10गः पलाखं ब्वाँय् वनाः लिलाकः वना। हवाई ख्यलय् थ्यन, वसपोलया पालि भागि याना। वसपोलया म्हय् खलखल चःति वइच्वंगु दु, लः हे तिस्यूगु दु। गेरुया पाइन्ट भस्मेश्वर कारखानाय् तयार जूगु पाउडरं ख्वाः ह्याउँ ह्याउँ धाःसां चक्कं खने दु। पालि च्वंगु क्वाःपाः लाकां यलया उद्योग क्षेत्रय् तयार जूगु खः। ल्हातय् त्रिशूल, याकपालय् झोला, मिखा साप चाचाः ह्यू। पशुपतिनाथं धयाबिज्यात, "छाय् थन? छु ज्याय् वयागु? सु नापलाः वयागु? छ स्वयेबलय् तरकारी न्यायेत वःम्ह थें च्वं, खः ला?" जिं धया, "छःपिं हे दर्शन याये धकाः वयागु।" पशुपतिनाथं, "छाय्? मूल भक्त बाज्यां छःपिं अमेरिका बिज्याये धकाः पिहां बिज्याःगु हं, खः ला थें?" पशुपतिनाथं, "खः, सुनानं मसीक वयाः नं थन थ्यंक नँ ताय्कः वये धुंकल।" जिं न्यना, "तापाक हे बिज्यायेगु ला?" पशुपतिनाथ, "अमेरिका वनेगु।" जिगु मनय् झन धौ बज्याल। अले जिं बिन्ति यानाः धया, वचन खाका तूगुलिं गःपः थपाय्कू जुयावल। "प्रभु, छःपिन्सं स्वदेश त्वःता बिज्यात धाःसा जिमिसं गथे याये ले? छु नयाः न्वसि ले? थुलिमछि भक्तजनतय्त ख्वय्काः बिज्याये मज्यू प्रभु। धाये म्वाय्क हाजि जुयाच्वनागु हे दु प्रभु। चिलं क्वाके माल कि सदां तयार प्रभु।" पशुपतिनाथं धाल, भगत ला भगत, बकलाः भगत का। गुम्हं भौरीको लँ ज्वःछि निनाः वइपिं, गुम्हं माजुया निन्हु यानाः देगलय् दिं छ्याः वइपिं। थन ग्वलिपिं फुक्क कतलाः पाकः जुयाः हे ग्वलय् पाकः धाःगु। थ्व थासय् च्वना मनूसां नं पुर्खाया धर्म यानाः शिव स्वं पोलय् जूपिं जुयाः थौं ल्हानागु खँ कन्हय् म्हलाइपिं नं मदुगु मखु। वनीगु इलय् गन वनीगु धकाः बेसाइति याये मते धाधां हवाईजहाज दुथाय् पलाः न्ह्याकाः बिज्यात। प्रभुइ ल्यूल्यू वनाः हानं बिन्ति याना, मेगु छुं गल्ती दुसा धयाबिज्याहुँ, भूल सुधार यायेगु स्वये। पशुपतिनाथं भचा झ्वकय् जुइ थें यानाः धयाबिज्यात, गुलि धायेगु, पुजा याःसा ख्वाः छापतं सिन्हःया सिन्हः विलोप जुइगु थुइकीगु, महास्नान याःसा दुरु छ्वालिसे च्वं, पुन्हि पतिकं कीर्तिमुखीथाय् म्ये दुगु स्याये हःसा मां सीसा ख्वये मसःपिं स्याइगु, ल्हानां कानां ब्याःगु हे मखु धयाः पलाः न्ह्याकाः बिज्यात। जिं तुति ज्वनाः ग्वारा ग्वारा तुलाः ख्वया। छ्यं हे तछ्याःसां बिमज्याःसा ला त्वःतेमि हे मखुत। जितः थनाः पाचिनाः हवाईजहाज क्वसं यंकल। उथाय् लाकाः भूतपूर्व हाकिमत गुम्हं श्रीमती नाप वःपिं, श्रीमती ल्यूल्यू तयाः न्हक्व ब्वब्वस्यानाः चाकरी क्यनाच्वंपिं स गुम्हं खिचा ख्यानाच्वंपिं खने दु। हवाईजहाज पतिकं न्यना बिज्यात, थ्व गन यंकेगु? लिसः वल, थाइल्यान्ड। मेगुलिइ हानं न्यना बिज्यात, रुस यंकेगु धाल। थुगुया तालं न्यँ न्यँ बिज्यात। गुगुं जापान, मलेसिया, इन्डोनेसिया, फिलिपाइन वनीगु जुक्क झ्वलक तइतल। अमेरिका वनीगु छकः हुंकन पारी थ्यंक तइतल। स्वइके मन्यंसे पारी बिज्यात। वसपोलं जितः पाचिनाः यंकूगुलिं तरकारी न्याः वनेत पिहां वइगु खँ बांलाक हे ल्वःमन। राजधानी काये माःगु हे मखु, हवाईजहाजय् सुत्त दुहां वनाः वसपोलयात लिगना हये धातलें थः हे अमेरिकाय् थ्यन। अमेरिका वने खंबलय् गजि त्वने हे ल्वःमन। जिगु लागि अमेरिका हे कैलाश खः ला धइथें च्वं। सडक तसकं बांलाः, केरा ख्वलां कय्का हइ धकाः ग्याये माःगु मदु। विश्वविद्यालय व म्युजियम चाःहिलाः जीप मदये धुंकूपिं द्यःत यक्व हे खनाः मिखां ख्वबि वल, नुगः तज्याइ थें च्वन। अनं वयाः छम्ह महाजनया छेँय् दुहां वनाः नेपाःया म्वाःद्यःत यक्व हे प्याखनय् पिहां वःथें नमस्कार यायां पिहां वल। वसपोलं म्हस्यूसां जिगु लागि अज्ञानम्ह छम्ह देवीयाके श्री पशुपतिनाथं न्यना बिज्यात, छिपिं छाय् थन? छिमित झुमिचां यंकल ला कि छु? म्वाःमदुथाय् दुप्यू वन कि छिमिगु गति आमथे हे जुइ। देवीं धाल, जिपिं दुप्यू वंसां बोक्सी थें दुप्यू मवना, जिमित छुं नं मजूनि, छःपिं जक थन थ्यंक दुःख सिया बिज्यात का। पशुपतिनाथं धयाबिज्यात, जि जा पलखया लागि चाःह्यू वइगु, छिपिं थें पलाः द्वंगु मखुनि। जि थःगु हे देशय् लिहां वनेतिनि। धात्थें धायेगु हे खःसा नेपाः देय् छगू तःधंगु प्रदर्शन स्थल खः। सु जक स्वयाः हे लुधंकाच्वने ज्यू। बरु स्वयेगु जक मखु, न्यनेगु नं यक्व दुगु थाय् त्वःताः भाग्यं थगय् जूपिं जुयाः थन वल का छिपिं। व देशय् भाग्यमानीत जक जन्म जुइ। देवीं हानं धाल, थन नं बबांलाःगु समुद्र, वन, बगैंचा, भव्यगु भवनत दु। थ्व देय् जिमिगु लागि दोस्रोगु स्वर्ग खः। पशुपतिनाथं धाल, अभागीत, नालय् द्यनाः कलय् सित धइगु उखान छिमिसं न्यनातः ला? बज्रयागु छेँय् च्वनाः तासया छेँ माल थें मखु। गुगुं देशयात देवभूमि धकाः नां छुना तइतल, व हे देशयात चटक त्वःताः थन वयेगु न्हाय् धिनाः स्वर्ग स्वयेगु खः, स्यू ला छिमिसं? व न्हय्गू गण्डकी, न्हय्गू कोशी व विभिन्न पुण्यक्षेत्र मध्ये भारतय् कुरुक्षेत्र दःसा नेपालय् बराह क्षेत्र व मुक्ति क्षेत्र दु। गर्भय् लुँ दुगु शालिग्रामत छिमिगु हे सम्पत्ति खः। तीर्थयात ल्वय्क थन गुलि देगःत दु, गुगु देगःत स्वयेत फ्रान्स, जर्मन, अमेरिकां गुलि विद्वानत ध्यबा फुकाः समय फुकाः थनयागु तस्वीर यंकाच्वनी। हिमालया मूलय् उलि बांलाःगु लुँपौया देगः दुने च्वनेत छु शोखं थन वयाः च्वं वया? नेपाः न्ह्याक्व हे गरिब धाःसां नये त्वने पुनेगुलिइ सुं सुयाः क्वय् लाःगु मदु। देवीं लिसः बिया बिज्यात। पुजा धइगु पवित्र पुण्य साधन खःसा व हे पुजां कर्पिनि अकल्याण चितय् याइगु, भाःतयात क्वछुनाः काय् व भौयात भोग बियाः कर्पिनि अहित जुइगु पापया साधन नं खः। शत्रु नं जिथाय् वइगु, मित्र नं जिथाय् वइगु, अले जितः छु याये छु याये जुइगु। पशुपतिनाथं धया बिज्यात, न्ह्यागु जूसां थःगु देश त्वःते मते। ततःजाःगु पहाड व नागबलि कयाः चाःहिलाच्वंगु प्रकृतिया प्यंगू जनी थें यइपुसे च्वंगु खुसि व वहः थें प्वाल्ल थीगु पर्वतराज हिमालया मुलय् लाःगु सीम्ह म्वाकाया वासः नाप दुगु बुँ चाःहिलाच्वंगु देय् थें नं थ्व देय् जुइ ला? थपाय् थ्वयागु खँ छेँ दनं छिपिं कुने कुने तुं गज्याःगु लुँपौया देगः दुने च्वने त्वःताः छु नयेगु आशं छिपिं थन वयाच्वना? उलि न्ह्याइपुक पुजा याइगु छिमित मन्यंक मखु ला? देवीं धया बिज्यात, छु धया बिज्यानागु? सीम्ह म्वाकाया वासः दःसा झीथाय् देशय् सिके मज्यूपिं मनूत गुलि सी धुंकल, व वासलं छु यात? बरु सीम्ह छुं मन्याइगु वासः दु धाःसा पत्याः जू। पशुपतिनाथं धया बिज्यात, छिमित प्रमाण बीमाल ला? नवःचां सर्प म्वाकूगु खं ला कि मखं? मृत सञ्जीवनी दु धकाः छु दक्व वैद्यतय्सं खनीगु ला? नियम मगाःपिं वैद्यतय्सं वनय् जडीबुटी माः वनीबलय् गुलि ला खंके फइ मखु। अले कच्चम वैद्य मात्रा यमपुरी जात्रा। गुलिं वासः दय्केत वसः पुनाः न्हिच्छि छछाः नयाः अमय् मनसे ब्रह्मचर्य व्रत पालन यानाः काः वनेमाः, अले तिनि खंके फइ। इतुम्बालय् भाग तःगु धायेवं छु दक्व वासलं छु उसाँय् मरुपिं लाय्की धइगु विश्वास दु ला? मेगु खँ, ईश्वरया सृष्टिं दक्वसित वासः लगे जूसा पृथ्वी मातां क्वबियां क्वबी फइ मखु। आः हे ला पृथ्वीइ मनू अप्वः जुइधुंकल। गुलि डाक्टर पृथ्वीइ दत, व स्वयाः अप्वः ल्वय् सृष्टि जूगु मखं। थन पृथ्वीइ गज्याः गज्याःगु ल्वय् वये धुंकल। गुगु ल्वय् नां डाक्टरं काये मसः। ल्वय् नं मनूतय् फेसन थें जुइधुंकल। छेँया डिजाइन थें ल्वय्‌या डिजाइन डाक्टरं हे धाये सः मखुत। उकिसनं मगाःसा जडीबुटीया बांलाक म्ह मस्यूम्ह बैदखानां कविराज पदवी बीत लिफः स्वइ मखुत। भाःत कविराज जूगुलिं यानाः कलाःम्हय्‌सियां नापं रबरया त्याःचा क्वखायाः डाक्टरं जाँचय् याः थें याःगु नं मखंगु मखय् धुंकल। हिन्दी छगू उखान दु, जिसका तो आँख नहीं उसका नाम नजरमान। वासः धयां ज्यू ला? न्ह्याक्व वासः दुसां थन पृथ्वीलय् मनू अप्वः जूगुलिं यानाः गनं कलाः भाःत ल्वापु, गनं मां काय् छखे छखे नइगु, गनं तताजुया खँ न्यनाः दाजुं लाखय् तं पिकया जूसां मनूतय्‌के श्रद्धा ला द हे दनि। पर्व पर्वय् विभिन्न प्रकारया पुजा जुयाच्वंगु दनिसा चटक देश तता वयेबलय् मनय् भचा नं तिक्क ममी ला?